जादा साल हे वो बाई, फसहरा मया जादा साल हे, जादा साल। लड़का बच्चा मोर से ना हो रे, मैं तो कहथों फेंक देथन बिना फालतू के, दूसरा बच्चा पैदा कर ले बहिनी, तनक जादा वजन हो गए ने। हाँ, मैं तो कह रहा हूँ तोला लड़का बच्चा पैदा करे ला। चलो तो चुप्पे चुप्पे, ज्यादा झन बोल। अरे, तुम अब्बे शादी कर रहा तो दू ठे लड़का धर के घूम रहा है। किन के लड़का है? न देखे तोर आँखी में, न देखे करे, दो दो ठो लड़का पैदा करे हन, हमरे लड़का हन। नहीं रे, 6 महीना में दो ठो लड़का। तो तोला का लगथे? 6 महीना में दो ठो लड़का, साल भर में चार ठो लड़का। ऐसे लुगाई लाना चाहिए, आलतू फालतू लड़किन से शादी नहीं करना चाहिए। मोर लुगाई जिंदाबाद है। और तैं देखबे, एक दिन नहीं, पूरा शहर बसा के रहूं मैं। और ज्यादा टाइम नहीं, 5 साल में एक शहर बसा दूंगा और वो शहर का नाम एनकेबी रोस्टर रहेगा। देखते रहना बस। दो ठे लड़का तो संभरे नहीं तोला, और शहर बसाए की बात कर रहे हैं। बेकार है भैया, मैं तो टूट गया।